अरे, तो तू ल्यावै थी बेटी, के गेहूं? तो मैं गेहूं ल्याई हूँ। तू क्यों ल्यावै थी? मैं अपना ठा ल्याऊंगा। क्या बना रखा है वो? मेरे को नहीं पता, हमारी मर्जी है। ए बेटी, मन्नै कह तो राख्या, तिरपाई तै, तिरपाई तै भी। आ जा कनीज, बाजे बेटा। आड़ै सुखाऊं, आड़ै सही काम। नाली भी ना ठाई मन्नै तो। ए, के ठा ले, तो क्यों ल्यावै थी बेटी तू ये गेहूं? ए माँ, गेहूं ल्याई हूँ। तू क्यों ल्यावै थी? मैं अपना ठा ल्याऊं है। ए माँ, मखा तू दुखी होवेगी, जा ठा ले। कि मैं दुखी ना हूँ बेटी, दुखी तो तू हो रही है, तेरा पहले एहसास की दिक्कत सै। फिर क्या हो गया माँ? ये तेरे के बहू आ रही है काम करने? ये जब बेटी हाथ नहीं बटवाओगी तो और कौन बटवाओगा? और तेरे भी गोड्यां में दर्द रहवै है। गोड्यां में दर्द तो रहवै बेटी, पर मैं कर लूंगी दुखी सुखी होकर ने। चल तू अपना आराम कर ले। आराम तो कर लूं, उसने भाई ने ब्याह लेने आंडे जाओगे टेबड़ा अंदर सारा दिन गाला में कहे। उसने कौन ब्याहवैगा बेटी? काम का ना काज का ना, बता। माँ, देख ले को किसी रोली बोली पांदी हो तो। अरे शक तो काम करै है, के न्यू है जमा ए ना करदा, खेती भी करै है, आधा घर का काम भी कर ले है। एक काम ने 50 बै कहूं जब जाके सरकै बेटी उस काम का ना। मैंने सोचा क्यों किसी की बेटी की जिंदगी बर्बाद करी। पुष्पा, पुष्पा। आ क्या करी, लोट रही? आँख लागी थी भाई। अरे सिराणे बैठ जा, बड्डा सै तू। नू बता, रोटी पो दी? पो राखी, रोटी घाल के खा ले। रोटियां बाबत भी क्यों उठावै था, सो लेण देंदा थोड़ी वार। मन्नै बेरा कितने काम रहे बाहर के, रोटी घाल के दे दे। कितने काम रहे भाई? मन्नै तो बहुत काम रहे हैं। अरे, क्यों दंगल है? पर माँ, ए बात बता, रोटी भी ना घालती इस तरह। बैठ जा तू, बैठ जा। क्यों, तू घाल के खा ले। माँ, बाहर के कितने काम रहे माँ? के काम कर का है? तेरे काम रहे बाहर के। सारा दिन गट्टा गट्टे बड़ा तांडा है। हाँ, कभी खेत का, कभी किसे का। तू काम करे तो टिकड़े में ना घाल के खा जाते तेरे तो। अरे, जा। टिकड़े घालने में क्या हो जाएगा? के ला रहे हो? रोटी घाल दे, रोटी घाल दे, रोटी घाल दे। तेरे नौकर लाग रहे हाड़ै। चार चार में घाल ले तू, मोटरसाइकिल पांडन लाग रहा। कदे टांग तड़वा, कदे हाथ तड़वावे तू। अरे फिर माँ, सेकणा आपां ने। सेकणा हमने। कदे तने पायां का तेरा पट्टी बांधो, कदे तेरा हाथ का बांधो, कदे तेरा सर का बांधो। काम का ना काज का ना। फिर माँ, तेरे ते 20 बार कह ली, फड़वा दे इसकी नाथ ने। आपे रखेगी कंट्रोल में। इसका उठदे का भी कोनी, बैठदे का भी कोनी टेक का तो। क्या ब्याह ला रखा है वो? मैं तो कोना करता ब्याह, मेरी मर्जी है। पहले ना तेरे रिश्ते होंदे, तू इतना दंगल रहा है, ब्याह, ब्याह लगा रखा है, ब्याह क्यों ना लगा रखा है? पहले ना तन्नै कोई बूझता। मैं तन्नै सोचूं हूँ, या छोरी भी बेचारी बीमार है, मैं भी बीमार रहूँ हूँ, को आ जाए ढूंढ ना संगना, तेरे ते टिकड़े दे दे, ना तो तन्नै कोई नहीं पूछे। माँ, आड़ै मैं कद लग बैठी रहूंगी? मेरा भी तो घर परिवार है, मेरा भी आदमी, मन्नै वो भी संभालना है। अक थारे माँ बेटे के टोणा में आड़ै बैठी रहूं, तमने बीमार ने देख के मैं आ जाऊं, क्योंकि मैं लाग बेल सहे कोनी, नर भाग के सै बड़ा पर काम छोटे आले करे है। के करूं बेटी, मेरे तो करम फूट रहे हैं। इसा घर पैदा होया मेरा तो कति। देख ले, चसकदा हो तो। थारा आपस में रोला खत्म तो होता, तुमने रोटी घाल कर देनी होती तो ना मैं चला अपने यार दोस्तां में। हाँ, चल, कौन दन दे? अरे, देख बैठ जा बेटी, जान दे ना। ये यार दोस्त ए मारेंगे इसने आखिर में। रोवेगा पाछे, के खांदा? रोवेगा पाछे। मेरे तो बड़ा आयो, मेरी गेला क्यों ना काट्या तने? राख लिया, बदला में फूक देंदी, मैं तो किसी को और दो फालतू हेल गोबर की गेर लेंदी। ये के बिहार मत ल्याऊं इसका, को आओगा जब बात तेरी बुआ तक कही है। कही है मेरी बुआ ते, कोडे पर देख ले, घर ते बाहर भाज जा है, लेर घर ते बाहर भाज जा है। तू न्यू कर बेटी, म्हारे चक्कर में अपना घर ना खोवे, इब तेरा आराम सै ना? आराम है माँ मेरे तो। तो तू अपना घर संभाल ले, तड़के बटेऊ ने बुला ले, घर जा। माँ तने नू क्यूकर छोड़ जो एकली ने, यो तो रात ने 2-2 बजे आके घरां बड़ा है, आ रही है, बीमारी है, बाहर वाई का घर। रे, थकान होगी रे बहुत सारी रे। आज सारा काम निपटाना पड़ेगा। कल भाभी लेने जानी पड़ेगी भाई। निपटा लूँ आज सारा काम। एक घंटा रेस्ट करके ले सो जाऊँ थोड़ा। सो ले, सो ले। अरे, ने? यो के करा तने? मने बेरा था, काम धाम के मैं ना करा। देख, सारी मशीन बंद पड़ी है, और क्यूकर सुत्या पड़ा है। स्याणी, मशीन तो न्यू बंद हो रही ना कि सारी लेबर रेस्ट पे है। मैं भी मखा थोड़ा सो जाऊं। तो फिर एसी का आग ला लेंदा। कित के एसी, ना पंखा चलाण का जी करता ना एसी। जी ना लाग रहा था मेरा तो तेरे बिना कती। तेरा कड़ै दीदा लागे है काम में। ज्यां तै आई हूँ मैं आज ए, वा मेरी माँ बोली, बोला तड़कै कहूंगी बेटे, मखा माँ मैं तो आपे चली जाऊंगी। मैं तड़कै आराम तै आ जाता, इसी क्या आफत आगी जो आज आणा पड़गा? वो नहीं है, दो परला पाना काका राममेहर लागै था। हाँ, हाँ। उसकी छोरी ब्याह रखी है। हाँ। वो जा रहा था। अच्छा, उसकी गेला बैठा ही। फिर मखा चल देवर, मैं तो तेरी गेला ही चालूंगी। यो सही करा तन्नै स्याणी। मैं तो लत्ते भी ना बदल के आई, उन्हें लत्त्यां म्ह आ जाई। मेरा तन्नै बेरा किसा हो रहा है। हाँ। तेरे जाते साथ इसा हो गया था, ज्यूकर तो बुखार चढ़ लिया, मर लिया, बेरा ना, धोरे तै कुछ खू गया इसा लाग रहा था स्याणी कती। मेरे जी नै पूछ, मैं क्यूकर रह रही थी उड़ै। फिर तक तो नाटी तो थी कि इतने दिन मत जाया कर, तू भी पूरा हफ्ता हफ्ता, 10 दिन, 10 दिन रुक के आवे। माँ ठीक है कि ना है? माँ का तो आराम सै, और लड़दू नाथ लहू पी रहा है। क्यों, क्या कर दिया उसने? हांडे जा है आवारागर्दी में, हाथ कै चोट मरवा रहा था, रातू तो हाथ सेक्या, रुक्के मारेगा, हाय दर्द हो, हाय दर्द हो है। और एक एक मोटरसाइकिल पर चार चार पांच पांच बैठ कर हांडे जां धक्के खांदे। सुधरा नहीं वो? हाँ, उसका के सुधरा था। और पूरा गैंगस्टर हो रहा होगा इब तै। पूरा नू कह, बस मैं हूँ जो हूँ। फिर एक काम कर दो ना तुम। उसका रिश्ता कर दो ना। रिश्ते की बात चला रखी है कई जगह। इब रिश्ता वाले भी तो देखां, कहते टाइम तै पहले हमारी रांड होकर बैठ जा। है भी तो कति नकछेद है। मैंने तो उस पहले देख लिया था, वो ना काम का ना काज का। अड़ै भी पूरी चाय चाय हो रही है, पाछै क्यों हो रहा है? रोला रोला हो रहा है कि किसी का? ना, रोला ना हो रहा, वे आपस में ताई काकी बैठी सैं सारी। ये तो वे मीटिंग बैठी रहो है। ठीक है, मीटिंग में बैठी तो रहनी पड़ेगी स्याणी, और टाइम पास तो करना है, क्यूकर ए करे। फिर मैं करूँ के किते बात उसके रिश्ते की? स्याणा, तन्नै बात करने की जरूरत कोना। सारी काकी ताइयां तै सब तै कह रखी मेरी माँ ने, और मेरी बुआ तै भी कह रखी। मेरी बुआ तो असली है रिश्ते करवाने में। जौन सा कति सही ठठ रुक्के और बालक हो ना, उसका रिश्ता करवा दे हवा। फिर स्याणी एक काम करो, जितना जल्दी हो सके ना उसकी नाथ घाल दो, ना तो वो आवारापंती में जिस हिसाब तै चाल रहा ना, कत्ती पागल हो जाएगा उसमें, ना खाण का रहोगा, ना पीण का रहोगा, न्यू हांडेगा आवारापंती में। ठीक सै। तो मेरा जी ना लाग्या उड़ै, मेरे तो थोड़ा आराम होण दे, मखा चल देवर, मैं तो तेरी गेला ही बैठ के चालूं। तेरे तै तो उल्टा सीधा ना बोला होगा? मेरे तै के बोला था उल्टा सीधा? धर दे, उल्टा सीधा बोले तो बेशक बड्डा है। ना, ना। जिसे उसके कारनामे हैं। बड़ा तो बड़ा ही हुआ, बड़ा के ऊपर हाथ ना ठाया करते। ठीक है, कोई बात ना, चल घरां, मैं बनाऊंगी, खावांगे, और घेवर ले रही मुंह वाला। मुंह वाले घेवर का लगा के अपने हाथ की रोटी खवा दे, कई दिन का भूखा हो रहा हूँ मैं तो। हाँ। तू क्या सोचा, मैं न्यू आई हूँ? सब्जी तो घर ते ही बना लाई थी कटहल की, और चाल चून बे का पटापट रोटी पाऊंगी, तू खाइए। कदी वे अपने हाथां न्यू छोटे छोटे फुलके खवा दे और घी मगज। चल खड़ा हो ले, जल्दी अड़ा पड़ा रहा है, शक्ल देख ले इसकी। काम तो करना पड़ेगा। सही होया, उसका आज मार दिया मैंने, बढ़िया काम बंद गया उसका। ठीक है, देखूंगा उसने। के माँ? कित जा रहा था नूनू? काम जा रहा था, सौ काम माँ मेरे। के काम तेरा नूनू? काम तो काम है। भरोटे कह के गई थी, ल्याया? ना जा रही माँ मेरे। इब अपने कामां नै दे छोड़। हाँ। और बात सुन ले कान खोल के। बता। तेरा रिश्ता कर आई हूँ। मेरे तै ना बूझा कर दिया माँ। तेरे तै के बूझनी थी? मैं और तेरी बुआ और तेरा फूफा और एक दो और थे वो बिचौलिया। मैं कर रही हूँ पक्की बात। माँ, मैं नहीं करता ब्याह बू। करना पड़ेगा, अपने घर नै देख ले, मेरे भी टूटते जाण लाग रहे हैं, और तू भी डक डक हांडै है। तन्नै टूक देण आली आ जाएगी ना, तन्नै कोई नहीं पूछे। माँ, मैं ना कराऊं ब्याह, ये जोड़े हाथ, मेरे बस की कोना करवाना। काल जाणा है ब्याहण और मंदिर में ब्याह होगा, बता दूं हूँ। घर कान्या हो ले, इतने मैं डांगरां नै पाणी प्या आऊं। मेरे तो बस की ब्याह करवाना कोना, यो चले मैं तो। माँ ने भी हद कर दी, साइड दे बालकां लेके आ जा। स्कूल में तो बालक लेने पड़ेंगे सीधे। आजा कनिष्क, बाजे बेटा। आज सोमी, हाँ। मामा की शादी है। हाँ, मामा की शादी में चालोगे? हाँ। पर थारे करम देखो, नए लत्ते कोन पहरने, स्कूल के लत्ते पहर के जाणा। देखिए, इसी भी पहली बार होगी थारी गेल। चलो साइड दे ही। चलो, तेरी नानी ने भी ना इसा बिघन मचाया है, ना तो अपने लत्ते ल्याण दिए मेरे ती, ना ही बालकां के लत्ते। बता, पहली बार इसा हुआ है, को बाहण न्यू भाई का ब्याह में जा है, और वो भी मंदिर में फेरे दुआन लाग रही है। देखूं तो एक बार जाकर ना। चलो बेटा, चलो, थामने मामी ते मिलवाऊंगी, आ जाओ। बता, वा छोरी इब ती ना आली भाई, फेरे भी हो लिए, उसकी बाट देख के ना बेरा ना कित रहेगी। माँ, इसी तो हद ना होनी चाहिए। आए, हद के बेटी, तेरी नरी बाट देख ली, मन्ने तो फेरे भी करवा दिए तेरी बाट देख के ना, नरी वारी आई तू। ना भरा, मैं एक बात बता, इन बालकां ने स्कूल में तो लेके आई हूँ, हैं? के न्यू भाई के ब्याह में जाया करे बेबे, जुकर मैं बुलाई हूँ तने। आए, जब बात छुट्टी कर लेती। हाँ, के बेरा था छुट्टी का? एकदम फोन करके ने, "बेटी, आजा तौली मंदिर में, फलाना मंदिर में फेरे दुआन लाग रही हूँ।" बेटी, तेरी बुआ का फोन आ गया, वा न्यू बोली, उरे ना जाए छोरी। आ जाओ बोल्या, अर्जेंट से। तो गाजे तो बोला। अरे, वो कित गए सारे? वे जा लिए, फेरे होए गए थे, किसे ने नून जाना था, किसे ने नून, बोला म्हारे तो किसे के डांगर तसाए, किसे के डांगर भूखे, किसे ने धार काढनी। मैं तो तेरी बाट में खड़ी थी, मैं कहा, छोरी नहीं आली, मेरा भी खून फका है। अर तेरा तो बेटी फकना ही फकना, पर मैं तो गाजा तो ना करूँ बेटी, तेरी बुआ का फोन आ गया, बोला भाभी कल करना पड़ेगा सारा काम। इब तो टिक के रह लिए भाई, इब तो घर बसा लिए, छोड़ दिया आवारागर्दियां ने। ठीक है बेबे। और करड़ा करके रखिए भाभी इसने। चलो फिर, मैं तो घर आए ना जांदी सीधी ना जब बेटी। फेरे हो लिए थे तो। और सुने, बाहर रुकाई, पूरी 5 तोले की चैन लूंगी। ए, दे देगा तेरा भाई, के माड़े दिल का है। ढाडी कटवाई ना, ये बाल काले करवाए ना, ले लिए न्यूए फेरे। ए, हमने टाइम ना लाग्या, बता ना रही, तगाजे का काम था। चलो, चलो बेटा, चलो। चलो बेटा। आए ना, आशीर्वाद दे, देख फोटो तो ले ले तेरे बड़े। मैं आशीर्वाद दूंगी माँ। और बीच में खड़ी होगा, बीच में खड़ी होगा, अपने भाई भाभी के फोटो तो तरवा ले एक। फोन भी ना ले आई मैं तो। कोई बात ना। आजा बेटी, भाजो, भाजो, नानी तो आ जाओ। आजा बेटा तू भी। इतरा कैमरामैन कड़ा से, ले फोन दे दे, फोटो उतारूंगी। चलो। चलो, चलो बेटी, चलो। घरां तार। चलो भाई, घरां तार लियो और बेटी, और इनकी एल्बम बनेगी। ना, चलो बेटी। करवा लेंगे एल्बम तो बेटी, बनने का टाइम ना मिल्या, ना तो एल्बम मैं बनवाऊंगा पूरी भार्या। शानी। हाँ। आज तो तुम बहुत लेट आए। कित्ते? स्कूल में गए। स्कूल में थे? हाँ। बावला हो रहे के? स्कूल में तो टाइम ते लिकड़ लिए थे। फिर इसे कित चले गए थम? तेरा साला का बोडिया लेण। हैं? और मर गया तेरा नेग, हांडे जा खेतां में कछुआ ठाए। बताई तने मरते, एक बार बिना मुंह माथा फूका के ले शाना चालना है उसके ब्याह में। तेरा तो पैंट कोट धरे का धरया रह गया। न्यू करिए, जब दूसरी फैक्ट्री खोल ना, उसका मुहूर्त में पहर लिए। मैं बेरा है, इस सूट में ब्याह करवा के आई हूँ। शानी, न्यू क्यूकर चाला पाट गया, कित के सिस्टम कर दिया तुमने यो, हैं? सिस्टम के कर दिया? बेरा के करया? हाँ। वो मेरी बुआ ने करवाया था रिश्ता। हाँ। मेरी बुआ ने बोली, आज ही आ जा, बोल्या। बोला, इसका बाबू इसा है, फलाण है, धकड़ है। बोला, फिर नाट जागा, मुकर जागा, दारू पीना था। अर बोला, माँ से कौन? बोला, इसका माँ मर ब्याह है। बोला, तू आज ही आ जा। अले उड़े कुड़े मंदिर में फेरे दुआ कर लिया ये घरां। मेरे धोरै तो फोन करया, मैं तो देख बालकां ने स्कूल की ड्रेस में ही देगी उड़े मंदिर में। मैंने कहा थी, शायद आज भी पहली बार होया होगा अक मामा का ब्याह में बालक स्कूल की ड्रेस पहन के गए। शानी, पर एक बात है। हैं? ब्याह तो होगा, ठीक है, हैं। पर जो वे नजारे थे ना, वो मर गए। वे मर गए सारे। एक जीजा जावे, उड़े अपना रोब जमावे, हाँ। सारे मरवा दिए तने। तेरी माँ की तेरी चाल है सारी, ठीक से? ना, मेरी के चाल से? मेरे तो लहंगे लुगड़ी धरे के धरे रह गए। भाई को चोल मारूंगी, हैं, भाभी पे न्यू नेक लूंगी, भाई पे बाहर रुकाई लूंगी, सारे नेक गए मेरे तो। शानी, रुपया भी बचा के बहू भी आ गई उनके ते। हाँ। हैं? ना लाडू खवाए किसे ते। हैं, हैं। मेरे ती भी आंदे आन 2000 रुपये दिए मेरी माँ ने, बोला, ला अपनी मिठाई ले जाइए। मैं कहा, वाह माँ वाह, नेक जोग रह गए। बोला, नेक जोग अपने बालक हो ना, बोला, जब काढ़ लिए। मैं, ठीक से मेरे माँ। अपने में चोखा था, चार लाडू तो बना दिए थे। यार, तो इसके में तो कुछ कराए को ना। जब तो कहा करे से ना, कोई बात ना, भला वो के कहा करे, फटका लागी ना फटकड़ी, बहू आण पड़ी। मन्ने तो कहणी भी ना आंदी वा। हाँ, लागी ना फटकड़ी, बहू देण देसी ना पड़ी। हाँ। स्याणी चाला पाड़ दिया, पर स्याणी एक बात बताऊं। मेरे एक बात की टेंशन होई रै। ज्यूकर मैं गया था नुंगे ने बाजार करने एक दिन, तो नुंगे ने तेरा भाई चार पांच लफंडरां गेला बैठा था बाइक पे, एक बाइक पे, और नू बजा रे, मैं बस बूझ मत, ट्रक तो कदी इतने इतने बच्चे। स्याणा, चोट खांदा खांदा तो कई बार बच लिया, न्यू डर लागे था ज्यातै लपटवा दिया। स्याणी, उसने बात करना जब समझाया कर, नू कह भाई तू ब्याह दिया था दिया। नू कहे, तू बड्डी है कि मैं बड्डा हूँ? मखा रे, बड्डे तो बड़ पीपल भी हुए हैं, बात समझ के होया करे। मैं दो बालकां की माँ हो रही, तेरे फालतू दुनिया देख ली मैंने। के हो गया, तू दुनिया में पहले आया था तो? यो समझ का ए रोला स्याणी, समझ आ जा तो घर परिवार बसे ना जा। इब उसने ना माँ दिखती, ना तू दिखती, के बराबर ना बा दिखे। दिख भी जा। मन्ने तो लागता नहीं उसके। अर स्याणा, वाए बात सै, माँ के दुखी होंदी देखी जागी? माँ तो दुखी ना देखे जा स्याणी, ब्याह दिया, थ्या दिया, इब माँ ने वा दुखी थोड़ी ना करेगी। और फोटो फाटो कुछ खींच के ल्या रही है, कुछ बहू का ना ल्या रही? ल्या रही सूं, फोटो भी मेरे फोन में है। दिखा। और फोन तो चार्ज लाग रहा, चार्जर थोड़ा था। ओहो, चल तै इब मैं भी थमने देखण जा रहा था, मैं भी रहना है स्कूल के अंदर किंगन लकड़ी के, ना तू फोन लेके जा रही थी, फोन भी मिला रहा तेरे फोन पे। फिर मैं खेत में पानी पुनी देख आया था, इब कुछ घाल ले। स्याणा, फोटो तो रोनी का फोन में पड़े हैं, मैं तो फोन आड़े भूल गई थी। फिर तने नू बेरा था अक उड़े जाना पड़ सके है, तो फोन गेला ले जाती। चार्जिंग ना थी, चार्ज लगा कर तौल तौल में भूल गई। मेरी माँ तै बात करके our new भाज गई बालकां लेकर, फिर उड़े जाके याद आई, फिर मखा वार हो जाएगी। थमने मर तो बताई क्यों ना, मर तनु बताओ, लाडू खाने के मारे ना। तेरा फोन मिला था? क्या रहा था तेरा फोन का? फोन मेरा तो कुछ भी ना हो रहा। दो तीन फोन मिला रखे हैं, देख लिए बेशक तै, मिला कोनी। अच्छा। हाँ, और फिर बिलके मन तो नहीं है, तेरा काका आला छोरा, टोनी, वो फेट गया। बोला, "भाभी, कड़ै सपाटा ठा रही है, मैं तेरा साला का ब्याह में जा हूँ।" वो छोड़ के आया गाड़ी लेकर। अच्छा। हाँ। चलो, राम भला करे उसका। इब स्याणी, कद चलना उड़ै? उड़ै? चल लांगे दो चार दिन में। न्याजा हा लेके आवांगे। हाँ। उन्हें देखांगे कि कुछ कर रहे हैं और अपने नेक जोग ले आवांगे। तने बहू देखी होगी, किसी सुथरी है कि ना है? उसतै तो कोई गुणा सुथरी है। अच्छा। वो के आड़ू सो तो कती है, वो तो मेरी बुआ ने कसूता गेर कटवा दिया। और सै भी ठाडी, फालतू बोल दे, सही कोनी तड़ा के लेगी। मैं तो समझाया नहीं, मैं कहा, बहुत आडा चाल है यो, खींच के लिए इसने। और माँ के मैं बोल रहा है तो मन्ने बता दिए, मैं कहा। एक बात तो साची बताऊं स्याणी, नहीं तने बुरा तो लगेगा। है तो तेरा भाई कदी चौधरा सै। मैं नहीं, मेरे पक्की में सुन लेगा, ठीक सै, मेरे भाई की बुराई ना कर देगा। छैल, ओटे मन्ने लिया तू। बेरा ना, इतने लांबे तो उसके माथे हो रहे हैं, हेडलाइट चस्सा है, और इतने लांबे लांबे चबूतरे लिकड़ रहे हैं। और तेरा थोबड़ा देखिए। स्याणी, मेरा जाणू गंडा कोल्हू में का काढ़ रख्या है। इब तो मैं तो हो लिया दो दो बालकां का बाबू हो लिया, इब मैं उसा ही रहूंगा के? और वो छोरा गया उनकी गेले ही। कौन सा? बड्डे वाला? हाँ। अच्छा। तेरा कई है के? मैं एक तो छोटा, एक बड्डा हो, कौन सा गया, मैं देखा था ना। छोरी तो आड़े है। आड़े छोरी? हाँ। चल तो एक काम कर, मर तो बता दिए कद चलना है। और ऊँ इसी लागे थी, काम काज कर लेगी कि ना करे? कर लेगी काम तो। कर लेगी। उनका के नोरा बंध रही है, घर घर का है तो रोटी टुक्का, ये तो नकम्मी तो नकम्मी कर ले है, खाए वारा तो। चल ते, चल लेंगे, कर ले। ओ ले रही हूँ, रसगुल्ले ले रही हूँ, ले आऊँ घाल के। ना स्याणी दे, मीठा दे दे, कति मन भर रहा है। मन्ने बेरा था, यही बात कहेगा। टिक्की भी ले रही हूँ। मैं ना खाता यो कुछ भी बाहर का सौदा। ठीक सै, छोरी के करना है, पहले छोरी के बता, सोण लाग रही है? खेलण लाग रही है बाहर। और तू उड़ै छोड़ आई उसने, और उसकी नानी राख लेगी ना बढ़िया तरियां। नू कहती बेटे, 2 दिन की छुट्टी है। हाँ। शनिवार एतवार की छुट्टी नहीं है। हाँ। बोला छोड़ जा। मैंने कहा, लत्ते लाते भी कौन स्कूल के लत्ते पहन रहा है। बोला कि मैं नहीं, बोला मैं पड़े हैं एकाधी जोड़ी इनकी उड़ै, वहीं पर आ लूंगी बोला। चल ते, घाल ले कुछ, थोड़ा रेस्ट कर लूँ मैं इतना। रोटी ले आऊँ, दाल बना रखी है। रोटी नीचे लिया आज ते, मेरी आसंग कोना कती ऊपर चलूंगी। ले आऊँ। चलो भाई, सही होया, उसका ही ब्याह होगा। ए बेबे, आज तो पां में दर्द हो रहा है, कमर में भी दर्द हो रहा है, आसंग कोना रहती। हे राम, धंधा कर कर के जमा देही टूट ली। वो भी जाए रहा, इसी टाइम पर छोड़ के गया है। एकली ने रोना, एकली ने बैठना, एकली ने करना। ए बेबे, मेरे तो गोड्डे भी दुखैं, आज तो घणा ही दर्द हो रहा है। ले माड़ी चाय बनवा लूं। मीनू ए, ए मीनू। हाँ माँ। ए कित बड़ रही है? आई एक बार। हाँ माँ। ए बेटी, एक कप चाय बना दे, आज तो गोड्डा में दर्द घणा हो रहा है। ले आऊँ। जाए रो, मेरे करम में दुख थे। बेरा ना कदे सुख भी होगा कि ना हो। यो छोरा यो भी इसा ए है, बसावैगा कि ना बसा, भगवान जाणै। बहू तो दो दिन हो गए ठीक। ले आई बेटी, आजा बैठ जा। हाँ बेटी, चीनी थोड़ी गेरी। ले, मैं और बना लाऊंगी। ना, इब तो मैं या ए पी लूंगी। जी लाग रहा है बेटी? हाँ माँ, लाग रहा है। कोई परेशानी तो नहीं? ना माँ, कोई परेशानी कोनी मन्नै। बेटी, किमे सामान चाहिए, क्यां की जरूरत हो, किमे दुख तकलीफ हो तो बता दिए, शर्माइए मतना। ना माँ, बता दूंगी माँ अपनी। मैं तेरी माँ ही हूँ। अरे रोमी, अरे छोरा कित जा है? कित नहीं माँ, बाहर जाऊँ। अरे, तेरा बाहर घूमणा पूरा ना होंदा, सारी हाण के बाहर खावै अर लिकड़ जा, खावै अर लिकड़ जा है। कै दिन हो गए इस बहू नै आए, अपणे खेत दिखा ल्या, मंदिर दिखा ल्या, कित घुमा ल्या इसनै। ले अर खावै अर लिकड़ जा, खावै अर लिकड़ जा, और भी कोई काम है तन्नै? या पर माँ, मेरे तो बस की कोनी है, मेरे यार दोस्त बाहर देखण आ रहे हैं, मैं अपना घूमूं, इसनै घुमाऊं। यार दोस्तां कै तो मार गोली, इसनै घुमा इब। या जोड़े हाथ माँ, मैं चले, मेरे बस की कोनी है। बात सुन ले छोरे, रे ना होला उल्टा। हाँ माँ। बाहर नहीं जागा, इस बहू नै लेके जा। कित लेके जावां इसनै? यार दोस्तां तै तेरा घर नहीं बसैगा, इस तै तेरा घर बसैगा। अच्छा। या माँ, तू रह जा कित भी, मैं नहीं लेके जाऊंगा। भाई, मेरे गोड्यां तै ना चाल्या जांदा, मैं कित लेके जाऊंगी इसनै? तू ले जा बेटा, इन्नै बैठा ले जा, जा हांडा ल्या कित, बालक का और सामान हो जाएगा। ए माँ, मेरे बस की कोनी कमाण की, तू कमा के ले, तू कमा ले। रे घुमा के तो तू ल्यावैगा, और कुण घुमा के ल्यावैगा? ब्याह तो या तेरै राखी। ए माँ, सुन मेरी बात है, तू जाणै या बन्नो जाणै, मेरे बस की कोनी, मैं तो चाल्या। बता, देख, किसा बालक सै। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं घर में ठीक हूँ, तम मेरे ऊपर ना लड़्या करो। ए बेटी, मैं लड़ती कोन्या। तो माँ, मैं बाहर के करूँगी घूम कर, न्यू बताओ ना। ए नैना बालक हांडै तो अच्छा लाग्या करै बेटी, ज्यां तै कहूँ थी मैं, अर यो माड़ा समझ जाएगा। तू इसकी गैल रहवैगी तो इसका तेरे में ध्यान होगा। यो बालक घणा हांडै बेटी। ना माँ, मैं घर में ही ठीक हूँ। घर में इसका मोह करवाना बहुत जरूरी है। ए माँ। हाँ बेटी। घूम रही हूँ मैं, मन्नै तो आपकी गैल रहना अच्छा लागै है। नहीं माँ, आपनै सारा बेरा है, जिसा वो है, किसा घुमा के ल्यावै है, किसा के करै है, तो मत कह्या करो उसनै। ए बेटी, मैं भी न्यू सोचूं थी, सो तेरी अपणा बस चालै। ठीक सै बेटी, मैं आगे कोन्या कहूँ। ठीक है माँ, मैं भी सब्जी सुब्जी बना लूँ। ठीक है बेटी, कर ले अपना काम, बना ले जो बनाना है। हे राम, चलो, बेटा तो सै जिसा सै, बहू तो सूर की आगी, लागै हो जाएगा गुजारा। मेरे तै तो ये काम नहीं करती बेबे, मैं तो लेके ते कंडम पर नू इस बहू के सहारै टाइम कट जाएगा मेरा भी। ए, मैं तो माड़ी हाण लोट ल्यूं बेबे, फिर करूंगी काम माड़ा मोटा उठ कर। आ लिया भाई, 10 मिनट में बता कित आणा है। 10 मिनट रुक जा, 10 मिनट, 10 मिनट रुक जा, 10 मिनट। बता, ये टब भी भर के धर दिए, तसले भर के धर दिए, नू बेरा माच्छर होवेंगे, इतने पाणी का के करेगी? ड्राम भरा, टंकी भरी, वो थोड़ा पाणी है। क्या हो गया माँ? आए, ये क्यों भरे थी? क्यों, इनमें क्या हो गया? इनमें मच्छर ब्यावेंगे, क्या करेगी तू इतने पाणी का? मैं ना मच्छर ब्याहता, और क्या करूँ फिर? खामखा लाग री डोबरा नै फोड़न। ए माँ, जो करना है ना, अपने आप कर ले, मेरे तो बस की ना। क्यों बेबे, इब तेरे बस की क्यों कोन्या? मेरे बस की ना, जितना करना था कर दिया, मैं तो अपने घर नै जाऊँ ही। घरां के करेगी? अड़ै के करूंगी तो माँ? क्यों बेटी, मैं किसके सहारे रहूंगी? जै माँ तन्नै मेरा इतना सहारा दिखै है ना, तो तू नू ना करै मेरी गैला, नू ना करै, नू ना करै। इब तू बड़ी वो, तन्नै मेरा काम दिखण लग गया, जब तो ना कह्या करती तू इतनी मेरे तै। आए, काम के तक हूँ मैं तेरे तै? और मैं बतेरा कर लिया माँ, इब ना होता मेरे तै। क्यों बेबे, इब के आग लग गई? ना, इब कोनी होता, इब कर ले तेरे तै जो होता हो। मेरे तो कुछ ना हो बेटी, अपना आड़े रहना तने। मैं ना रहती माँ, एक तलाक तै मैं तो जाऊँ अपने घर ने। अरे वो छोरा तो अच्छा मरया, तू कती खुलागी। तो के माँ, मैं आड़े के करूँगी? मेरा है के आड़े, नू बता। क्यों बेबे, यो घर बार रहा, खेत रहा, मैं रही। तो तू संभाल माँ अपने, मैं के करूँ? ना बेबे, या तो अच्छी बात कोन्या तेरी। हो रही है माँ अच्छी ना बात। मैनू गलत करे बेटी यो, कम से कम मेरे कहने लगा ले, मेरे बूढ़े तो आड़ो रे, सास की मेरे बीमारी। तो के करूँ माँ, मैं सारी उम्र तेरे किंगे लखाए जाऊँ, तन्ने ढोए जाऊँ इबे? मन्ने भी अपनी भी जिंदगी देखनी है, मैं क्यूकर काटूँ? आए, तू तो एकदम रूप बदल गयो, छोरा मर्द है। ए माँ, तन्ने बरड़ाना है ना, तो बरड़ा। मेरे तो बस की नहीं बरड़ाना, और मैं तो चाली, मैं तो अपना बैग पैक करूँ जाके ना, मैं तो ए चाली। राम, बता इस बहू ने के दिख गया। पहला तो खसम का दुख काट्या, ये छोरा पाल्या, इब ये छोरा भी गया छोड़ के, इब या बहू भी जान की कहवे, बता मैं क्यां के सहारे रहूंगी। हे राम, मैं तो बहुत दुखी हुई। देखूं जाके कदे वा साचे चली जा। ए बेटी रुक, ए बेटी रुक, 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 रुक। क्यों जा बेटी, के बात के है माँ? क्यों जा है? ए, छोड़ ना माँ, के रुकू? ए रुक जा ए। छोड़ माँ, क्या तै, मैं जाऊंगी अपने मैं घर। किसके सहारे रहूंगी? ए माँ, तू किससे के सहारे रह? मन्ने ठेका ले रखा है के? आई, यानी इस उम्र में तो तेरा बाबू छोड़ के मर गया, इब वो छोरा गया। तो के करूँ फिर? मैं किसके सहारे रहूंगी? मन्ने के बेरा किसके सहारे रहेगी? मैं अपनी क्यूकर काटूं? ए बेटी, हाथ जोड़ूं, मान जा। मेरे आगे हाथ ना जोड़ा, ये डोंडे ना करे मेरे आगे, ठीक है? हाँ ना, मेरे आगे डोंडे ना करे माँ। हे राम, मैं क्यां के सहारे रहूंगी? कुछ भी ना छोड़ा इस राम ने। मेरा भगवान ने किस जन्म का बदला लिया मेरी गेला तै। हे भगवान, ये दिन दिखाने थे के तने? माँ। राम राम माँ। राम राम बेटा, आ गए तम? तमने क्यूकर चाणचक बेटा? अरे माँ, इतनी पराई कर दी, न्यू भी ना बताई अक भाभी घर छोड़ के चली गई। मेरा ना बेटा, उसका एकदम चंगी चढ़ी। तो माँ, चंगी तो चढ़ी, कम से कम फोन करके बता तो देंदी, हाथ पाँव जोड़ कर राख लेंदी। हैं? के न्यू होया करे? यू राम तो कति हाथ धो के गले पड़ लिया। के बताऊं बेटी? अरे माँ, तने तो कति पराए मान लिए। खेत में तै आए हाँ बाजी। एक बार सुण ते लिए। अरे माँ, वो तो जो कर्मां में लिख रखा था, लिख रखा था। मैं के तेरा बेटा कोना? बेटा, बेटा तो सै, मन्ने सोची के बालक दुखी करे, आड़े तो नाश हो ही लिया। हाँ, नाश हो लिया। मेरी काकी ने बता दी मेरे ती तो फोन करके, गाय थारे और होने की वो चली गई। मखा हैं? बोला और। हम तो खेतां में थे, मखा इब्बे चाल। नाटी थी बेटी, मखा छोरी ने ना बताइए, दुखी होगी। वो भी तो खाट में गल रही हो, छोरा जाए पाछे। अरे माँ, दुखी होना है, एक तू अकेली पड़ी, हम सोचण लाग जा, जब दुखी नहीं हो हम। के करूँ बेटा, राम ने मैं तो एकली छोड़ दी, तो रहना पड़ेगा बेटा। ये अकेली ना छोड़ां माँ तने हम। हाय माँ, बावली हो रही है। तने एक बेटा जाम्या था, एक बेटी भी तो जामी थी। बेटी तो जाम राखी बेटी, पर बेटी तो पराया धन हो है। ये बेटी, बेटी तो सै, पर याड़े क्यूकर बैठाऊं बेटी ने? माँ, आड़े बिठाण की कौन कहवै तने? तू म्हारी गेल चाल, उड़े रह लिए। थारे गेल कोना चला जा बेटी, मन्ने शर्म आवेगी। माँ, तने दिक्कत के सै? हम उड़े तेरी सारी सेवा करेंगे, बढ़िया तरियां। कौन है? माँ, न्यू कहा करे, बेटी दे के बेटा लिए, यो भी तो तेरे बेटे बरगा है, इसमें के कमी है? बेटे बरगा तो सै बेटी, न्यू कहा करे, बेटी दे के बेटा लिया करे, लिया जा है। पर माँ ना खटा कर बेटी, बेटी का यो समाज सै, दुनिया गाल बकेगी। ए माँ, वो पिछला जमाना था जो पानी भी ना पिया करती माँ अपनी बेटी के घर, वो जमाना गया। इब तन्ने चालना पड़ेगा और इस ढूंढ के लगा दे ताला, ठीक सै? अर ना माँ, को किराए पर छोड़ दे, रहेंगे, साफ सफाई कर लेंगे, कदे बार त्योहार ना आवेंगे तो अपना खुले कुआड़ पा जाएंगे। ए बेटी, अपने हाथां तै ईंट ला राखी इस घर में। तो माँ, इस घर ने कोना पड़वान दे। इसमें तेरे बाबू की भी याद है, तेरे भाई की भी याद है। क्यूकर चालूं घर ने छोड़ के? ए माँ, क्यूकर जीवेगी तू घुट घुट के आड़े? कोई फायदा ना है। आदमी नै आदमी तो प्यारा है। इब तू उड़ै चाल के म्हारी गेल्या रहोगी, म्हारा भी तो जी लागेगा माँ। अरे माँ, एक बात बता, इस टेंशन में तेरा कुछ हो गया तो मैं क्यूकर जीऊंगी? कुछ ना हो बेटी, बिस्ते बत्ती तै के होगा मेरे? ना माँ, मैं ना छोड़ूं एक तलाक तेरे, मेरी गेल चालना है तो चालना है। ले सुना, तू बतला माँ गेल, मैं बैग पैक करके ले आऊं माँ का। ना बेटी, मेरे पै ना चला जा। ए माँ, माँ। हमने डिसीजन कर लिया है, तन्ने चालना पड़ेगा हमारी गेला। ए बेटा, मेरे पै ना रहा जा, समझा कर बेटी का, क्यूकर रह लूंगी मैं? तन्ने रहना पड़ेगा माँ, तन्ने दिक्कत ही नहीं होने दे, तन्ने इसा फील ही नहीं होने दे कि तू एक अपनी बेटी के रहन लाग रही है, अपने बेटे के घर रहेगी तू, ठीक सै? याड़ै तू घुट घुट के जिए जाएगी, उड़ै घुट घुट के हम जिए जाएंगे, उस चीज का के फायदा है? बैग घाल ले, मतलब बैग घाल ले स्याणी तू। देख ले बेटा, भुंडी बात लाग्या करे बेटा, बेटी का माँ। ए माँ, कुछ भुंडी नहीं लागती, ठीक सै? और वो या स्याणी बताया करती, अक वो मेरा काका राममेहर है, वो रांडा रहवै है, उसतै बात कर ले, मन्नै तो उसके जिकरे भी सुन रखे है, शरीफ आदमी है, वो इस घर नै ले लेगा आड़ै, ना उस पर किराए की जरूरत हमने, ना काहे की, सफाई सफाई राख लेगा। ना मानना बेटा। ना, कती नहीं मानू माँ। देख ले बेटा, मैं रह लूंगी। नहीं रहना माँ तन्नै आड़ै, याड़ै तू घुट घुट के जिए जाएगी, उड़ै हम घुट घुट के जिए जाएंगे, फायदा के इस चीज का माँ, नू बता? माणस नै माणस नहीं दिखेगा। जाणा सब नै माँ इस धरती पर एक दिन, पर इसा के फायदा, इसा के जुल्म हो जाएगा, हैं? अक हम उड़ै राख लेंगे, दुनियादारी कुछ कहे जा। अरे मोती बेटा, तम आए माँ, बैग किधर है? स्टोर में धरया के? बेरा ना बेटी कित के पड़ा है, देख। माँ। इसमें पाओगा, स्टोर में ही पाओगा एक। चलो, थम भी कर लो अपना बैग पैक। ले भाई, काम तो सारा निमट गा, थोड़ा रेस्ट कर लूँ, घर आ जाकर खा पी के रोटी। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया माँ। लेट हो गया? हाँ, हो गया माँ, थोड़ा सा वो मशीन खराब सी होगी थी। ठीक सै तो बेटा, ये आया हुआ है ना, बाहर की बार भरोटा ठा ल्या। अरे, गावड़ी भूखी है। ए माँ, कति दुखी हो रहा हूँ, इब तो मन्नै रेस्ट कर लेण दो थम। पूरा दिन रात उड़ै काम करे जाऊँ सूं, और फिर थम नू कहो आते भरोटा लिया। ये भरोटा तो थम माँ बेटी दोनों ले आया करो। ए बेटा, मेरे पै तो चालै नी, अर वा छोरी काम में लागी रह, कितना काम हो जाओ छोरी नै। अर तेरी तो बेटा 10 मिनट लागेंगी, भाज के काट ल्याओगा अर गेर देगा, नहा लिए अर फिर अपनी रोटी खा के सो जाइए। ए माँ, भरोटा काट कर ल्याणे में 1 घंटा लाग जाएगा। इतनी दूर तै भरोटा ल्याणा, आते साथ कित मैं रेस्ट करूंगा, कित नहाऊं धोऊंगा, कित रोटी खाऊंगा, फिर फैक्ट्री में जाणा मन्नै उल्टा। ए बेटा, फिर के हो गया, काम तो करया ही करे। ए माँ, थमने तो कदी दुखी करके धर रखा सूं मैं। ल्याणा ही पड़ेगा ले भाई। माड़ी हाण मैं भी हांड्या हूँ, उड़ै पड़ोस में बैठा हूँ माड़ी हाण। बता, सारा दिन उड़ै कुर्सी पे बैठा रहा, फैक्ट्री में जाऊँ, फैक्ट्री में जाऊँ, ऊपर तै उसे सीन चला ले है। हाय, मैं तो काम करूँ, काम करूँ। भरोटे की के कह दे, घर में बड़ दे, एक भरोटा की तो कही थी, बोल्या माँ, मैं तो काम करके आऊँ। एक भरोटा लेण में बता के दुखी हो था, काम कर रहा, उड़ै सारा दिन फैक्ट्री में ठा लेना पड़ा रहे। घर आण ते खावे है, नहावे है, अपना पड़ा रहे है, बोल्या मैं तो काम करूँ, काम करूँ। छोरी का सास का दर्द है, जमा नू नहीं देखता। अक या बीमार है, ले एक आधा काम हाथ बटवा दे, घर में बड़ दे, रोटी घाल दो, पाणी घाल दो, हाय सोऊंगा, हाय मन्नै जाणा है। जाके देख ले, फैक्ट्री में पड़ा ना रह, के काम कर रहा है, लेबर ला रहा है। अरे चौधरण, नू किस तरह बोले है? छोरा तो बढ़िया दिखे है, मैं तो रोजाना काम करता देखूं, फैक्ट्री में आवे भी है, जावे भी है। और फिर हमने तो याणा से देखा था वो काम करता, ठीक है, और खूब अच्छा काम भी करे, फिर नू किस तरह बोले है? जो तन्नै बताऊं, बाहर के डोल सब नै अच्छे लाग्या करें। रहूं मैं हूँ, तन्नै के बेरा घर में के हुआ, के ना होता। एक भी काम के कह दे, नू कड़ी हाथ घाल लै है। हाय फैक्ट्री में करूँ, हाय फैक्ट्री में करूँ। और मैं फैक्ट्री में ना पीछे तै जाके देख आई, कद फोन में बड़्या रह है, बैठा बैठा कुर्सी पे फोन में रखेगा, कुर्सी पर तै उठ के खाट पर पड़ जा है। ना चौधरण, तू क्या ले देखे, मैंने तो जब भी वो छोरा देख्या है ना, बढ़िया काम करता देख्या है। और जब भी मैंने तो उससे एक दो बार काम की भी कही है, मेरे काम ने कदे नहीं नाट्या वो छोरा। और मैं तो जब से, जब भी देखूं, जब भी वो काम करता पावे है। चौधरण, जो बाहर सूधा दिख्या करे ना, वो घर में ऊत होया करे। बाहर तो सब नै आच्छा दिखे जागा, मैं नू करूँ, मैं नू करूँ, नू टुरा फोरी में रहवे। घर में आंदे वो तो माटी ठा दे, कदे छोरी के सर पर चढ़ जा है। मैं माड़ी मोटी काम की कह दूं, हे माँ, मैं तै नू कर का, हे माँ, मैं तै नू कर का हूँ। ए चौधरण, क्यों चिंता कर रही है? वो अपने आप बढ़िया घर बसा रहा है और तन्ने दो रोटी खानी है, ठीक है? दो रोटी खाती रह, ठीक है? और तू चिंता मत कर, ठीक है? मैं चालू हूँ। चौधरण, चिंता क्यों ना करूँ? मेरी बेटी के तो सास का दर्द है, एक आधा काम हाथ बटवा दे तो के घट्टा सै। ए बढ़िया बसा रहा है, ठीक है, चिंता मत कर तू। और देखिए तू सही आने वाले टाइम में बढ़िया रहेगा, ठीक है? चौधरण, ठीक है, मैं जाऊँ। तमने भी चौधरण अपनाया, अच्छा लगेगा। ए, कितना है बढ़िया छोरा है, देखिए तू भी। ना ये। हाँ, आज नहीं तो कल तारीफ मेरी बेटी का तो किम दिखता है कोना तमने। बता। दवाइयां का ना, बूटियां का ना। खावा टिकट फैक्ट्री में, खावा टिकट फैक्ट्री में। कह दे। हाय रे, मर गा रे, बहुत भारा भरोटा कटगा भाई आज तै। छो छो में कटगा। या माँ भी ना कती दुखी राखै है। नू नी, अक ले छोरा रोटी खा लेगा, थोड़ा रेस्ट कर लेगा, नहा धो लेगा, जब चला जाएगा। हाय, स्याणी, स्याणी। हाँ। कित मर गई? कित ना, काम लाग रही थी, क्या हो गया? मैं तो कती दुखी कर दिया इस माँ ने। भरोटे? और के करूं? आप क्यों काट ले भरोटे? अरे इस टाइम कद लाया करा, शाम ने ले आंदे दोनों जने जाके। मैं तो फैक्ट्री में काम लाग रहा था, आते आते बीच में रामबा ने टोक दिया, बोला बेटा भरोटे काट ले। मैं कहूँ था मैं नहा धोकर रोटी रोटी खा के चला जाऊंगा माँ। ना, इब्बे लेके आ बेटा, इब्बे लेके आ। छो छो में। और के करूं? छो छो में इतने भारे भरोटे और कट गए दोनों। कालजा भी कतर कतर कर गया स्याणी कती। मने बेरा है, तेरे पे भूखा पर दो डंग भी ना टेकी जावे। देख कितना भीतर पेट चला गया। चल, रोटी बना के खुआऊंगी, अर माँ ने तो मैं समझाऊंगी, घणा ना रोका टोकेगी तने। ले तै नू था, मखा ले, उड़े के लिए दुखी होगी, हर टाइम पर पकी पकाई रोटी मिल जाएगी। अब उस स्याणी कती माँ ने तने मैं कती दुखी करके धर दिया। सोचती भी तो कोना, अब किस टाइम पे के करवाना है। माँ ने अपना आराम तै दो रोटी खा ले बैठ के, काम की तो टेंशन लेनी ही ना चाहिए। सही बात है। अर माँ की उम्र या टेंशन लेने की थोड़ी है, बैठ के खाण की सै। अर उसने तो सोचनी चाहिए, अक कितना अच्छा जमाई है, तेरा हाथां पर राखे कती, अर ना तो इसे इसे जमाई है, ये उठदी ने भी गाल दे अर बैठती ने भी गाल दे। स्याणी, छो तो उठ गई बे। मैं तो नू ना कहता, नू कह देंगे, पहला खुद दे लेके आया, अर इब खुद दे लड़ाई करता हांडे इसकी गेला। पर माँ इन बातां ने समझती कोना। समझ जाएगी स्याणा, नू कहा करें, बड़ा दिमाग बालक बरगा होया करे। स्याणी, कड़ी भूख लाग रही सै। चल, चूरमा बनाऊंगी आज, दूध का मग्गा भर के दूंगी। चल, आराम आराम तै चल, देख दे पड़ जा, चल। ए भाई, आज तो पाँव में भी दर्द हो रहा है, करड़े भूख। माँ। हाँ बेटी। क्या हो गया? आज तो बेरा ना के हो रहा है, पाँव में दर्द हो रहा है। आई माँ। हाँ। तने एक बात पूछूं? पूछ। एक बात बता, वो खाली पेट सारी रात का तो फैक्ट्री में काम करण लाग रहा था, तड़की रोटी खाण घर आवा था वो, हैं? और तने नून की नून खेत में भेज दिया, क्यां तै? वो के माणस कोनी? के जुलम हो गया, एक भरोटा लिया था? दो भरोटे ल्याया करा माँ, तने बेरा है। अर तू कितने दिन तै देखण लाग रही, सांझ ने आओ चाह पीण, जो दोनों जने भरोटा काट के गेर जावां भीतर, उड़ा आगे घेर में तने बेरा बो राखी जो, उड़ा कोई उठवानिया नहीं पांदा। सांझ के भरोटे लाओ, दोपहर के गेरा सूखा तूड़ा खुआओ तुम। आए माँ, सांझ का जो ल्यावा हो बच जावा, गेर ल्या हाँ। बासी तो गेर है, तड़के काट कर लादड़ी दो गेर जा तो के घट्टा है। माँ, एक टाइम तो बासी खावे खावेगा डांगर, तड़के ही खा लेगा वो। घणी बात मना ले बटेऊ की, अपने आपे ने भी देख ले, किस्ता पता सांस लेण लाग रही है। आए, तू इसी ताती हो रही, मैं के उसके घेटी में गूठा दूं हूँ? माँ, बात घेटी में गूठा देने की कोनी, बात है उसने बिना बात परेशान करने की, सारा काम करे हो। मन्ने भूंडा ना लागदा, मन्ने भी प्यारा लागे है, अपर काम करे जागा तो उसके गोडे चले जाएंगे, आगे भी धंधा पीटना है। आए माँ, जै इब्बे खाट पर बैठ जागा तो बुढ़ापा में के साथ देगा वो मेरा, और के काम कर लेगा वो बुढ़ापा में? इब्बे बालक स्याणे हो गए। काम करता करता माणस घट्या ना करदा, काम तो करया ए करें। अर मन्ने बेरा तम लोग लुगाई एका कर रहे हो इब, मेरी दो रोटियां पर लठ बाज रहा यो। हाय माँ, किसी बात करे तू, तेरी दो रोटी क्यों भारी होंगी, हैं? तू तो वो काम कर रही है, वा कहा होता ना, भले बेटी का माँ कदे भी नहीं खटाई और ना कदे खटावे, हमेशा पाड़ तुआड़े करवाओगी। खटा तो जावे, खटवानिया हो कोई। इब तमने बेरा है, म्हारे ऊपर बोझ हो गया। ते काम की, काम में की तक ही है मने। बेटा मेरा भी मने काम की कदे तक के हो गया, मने भी प्यारा लागा वो। ए माँ, रहण दे बस, चुप हो जा। क्यों इतनी तर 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 बोलण लाग रही है? बोलणे कोन देंदी। अर मने सारा बेरा है, कड़ा कड़ा होठ पीट का हो तू, अर कड़ा कड़ा चुगली कर का है। वो मेरी काकी र मेरी ताई र मेरा आगे सारी बता दे हैं। ए रहण दे, किस कागज चुगली कर दी मने? माँ, चुगली ना कर दी ना तो कसर भी ना छोड़ती। खामखा बदनाम तो करो मन्ने, मैं तो चली जाऊंगी आड़े तै। हाँ। ठीक सै ना, ऐसा नहीं तो मैं तो लिकड़ जाऊंगी, चली जाऊंगी बेबे। कौन कह दे इसका दुख लाग रहा है? देख कितनी बोलै है री बे। मन्ने ना अच्छे लागते माँ ये लक्षण तेरे। हाँ, क्यों लागेंगे माँ के लक्षण तन्ने? तू बटेऊ की प्यारी, तन्ने तो बटेवड़ा बटेवड़ा दिखे हो। हे भगवान, इब इस माँ ने कौन समझावे? मैं जिंदगी भर रहना तो इससे गेल है, इसकी नहीं सुनूंगी तो और किसकी सुनूंगी? बेरा ना माँ का के हो रहा है। इतना सारे घाल ले, अपना सारा सामान घाल ले, मैं तो बोझ घणा हो रहा है। ये कोटड़ा हड़ा गाम में दुखी होगी, कोटड़ी थोड़ी है ना, आराम कर ल्यूं। ए बेबे। बता, मैंने क्या गलत कही थी? एक रोटी की तो कही थी उसे बटेऊ तै। अरे सारा रोला रोटियां के ऊपर हो रहा है। पहला तो दोनों जने पहुंच के, "चाल माँ, चाल माँ, हम करेंगे भला तेरी सेवा, हम तेरा दुखी कोना होण दे, हम तेरा कांटा पां नी लागण दे कती, हाथां पर रखेंगे अपनी माँ ने, चाल माँ, चाल माँ।" अर इब चालण लाग गई ना, ना तो छोरी ने रोकी, ना बटेऊ ने रोकी। नू नी सोची मेरी माँ इब जागी कित। तो पां में और दर्द हो गया चलते, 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 चलते। चल नू करूँ, उल्टी जाऊँ। मन्ने क्या थी कहनी है, करेंगे तो कर लेंगे ना नासी। स्याणी, स्याणी। हाँ। नू क्यों कर पड़ी है? आजा। सिर में दर्द हो रहा था। के बात हो गई जी? लेकर आंख बंद करके लोटी थी, मखा थोड़ी बार आंख के लाग जा, आराम हो जा। के बात हो गई जी? आज तो पहला तो ना होया कदे इसा। आज तो पहला इसे काम भी तो ना होए। किसने के कह दी, के काम हो गया इसा? मेरी माँ। हाँ। पहला तो मन्ने टाकल दी। मखा तन्ने कोई जरूरत नहीं है, तू आराम तै दो रोटी खा रहा, शांतिपूर्वक घर में रह। झोला ठा के भाज गई, मैंने भी ना टोकी। मैं खाई टोकूंगी, ठाडू ठाडू बोलेगी, राड़ा लोग तमाशा देखेंगे। हाँ। फिर दो एक तीन घंटा पाछा आपे आएगी। स्याणी, ल्याए तो न्यू थे माँ ने, वाए बात। ल्याए तो न्यू थे, एकले उड़ा छोरा तो गया है, आदमी नहीं। मेरा ब्याह हो गया, एकली रहेगी, आध्यान पोवेगी, आध्यान खावेगी। आड़े रह लेगी टकाई तै, को दिन जी जाएगी, अपन भी सहारा है। अर बड़ा आदमी का तो घर में न्यू कहा करे, बहुत घणा सहारा हुआ है, बैठा दिखे जा उसका भी। ये वाए बात है, मरता अपनी आएगी। कहवै जब मर गए, ना कहवै जब मर गए। खुद तो कह दे मरते, खुद रोण लाग जाए, खुद मुंह खोला मार मार कर रोई है, आए पाछे। हाय, मेरी तो छोरी भी मेरी कोनी, या भी जमाई की होगी, या भी मेरी मेर कोन लिंदी, इसने मैं कोन दिखदी, नुए कोन दिखदी, नुए कोन दिखदी। किसे ने सही है कही है, अक बेटी का माँ खटाया ही ना करे। बेटी का माँ की बात नहीं होंदी, एक आधी लुगाई की आदत खराब होया करे। बालक और बुढ़ापा दोनों पागल बनाया करे, समझा? गलत कहूँ हूँ? वो याणा बालक हो, उसने कितने समझा ले, जमा नी पल्ला पड़ा उसका, बिघन तारे रहेगा। अरे वो काम बुढ़ापा में है। मेरे तो काका फेटा था, वो काका भी न्यू कहवे था, बोला भाई के ठीक करा तने वो काम। मैं कहा, इब मेरे भी माँ ना थी, ना बाबू था, मखा आ जाएगी, रह लेगी घर में। इब मैं तो न्यू सोचूंगा कि उस काका ने इन बातां का बेरा क्यूकर पाटा के रोला माच रहा सा घर में। इब गाम में मर आगी, इतनी मुश्किल सी तो इज्जत कमाई थी, टाइम तो पहला काम धंधा स्टार्ट कर दिया था। स्याणा, टेंशन लेने की जरूरत ना होंदी। न्यू कहा करें, आदमी ने आदमी का रग रग का बेरा हुआ है, जुकर मन्ने आपका बेरा है, ठीक है, सारा गाम ने बेरा आपका। अक याणे सन छोड़ के माँ बाबू मर गए थे, क्यूकर मेहनत करे और कितनी मेहनत का फल आप भुगत रहे हो इब। तो इब कित है माँ? ऊपर पड़ी है मुंह फुलाए। इब एक काम करिए, जुकर पहला कर रहे थे ना, नुए काम कर लेंगे, ठीक सै ना? तो माँ तो कुछ कहनी, अपना रोटी दे दो, खावे तै ठीक, ना खावे तै ठीक। आप वो कदर दे। हाँ। एक बार कह दे, खा ले मरमा रोटी। और जो अपना पहला रूटीन था ना काम का, वो ही रूटीन बना ले। इब खामे का ही किसे और टाइम पे कितने और भेज दे, खाम का ही तू भी दुखी, मैं भी दुखी, ना काम बनता फिर बढ़िया। बस टेंशन ना लेवे, दोनों जने रल मिल कर रवांगे। अर जुकर पहला रहा करते नुए। अर माँ की रही बात, माँ की, न्यू सोच लेंगे अक दिमाग चल रहा, भुगतनी पड़ेगी। अकल सै। ना और लेकर आ रहे थे, राखनी तो पड़ेगी। इब उड़े घाल देंगे तो आपकी भी बेइज्जती है, मेरी भी बेइज्जती है, उड़े भी बेइज्जती है। और उड़े, अर बेरा है, मन्ने ना बेरा था न्यू चुगलखोर है। घणी चुगलखोर है, मन्ने ही ना बेरा था इतनी ये काम करे है। एक आधी सासू भी इसी होया करे है, बहू ने नहीं बसण दे, छोरे ने नहीं बसण दे, बहू बेटा कट्ठे बैठे पा जा तो आग लाग जा, बहू फालतू काम कर ले तो आग लाग जा, बेटा फालतू काम कर ले तो आग लाग जा, उन्ने वर्गी माँ हो रही है। स्याणी, सूधी कितनी लागे थी, मन्ने तो न्यू सोच आवे है। और न्यू भी तो देखना चाहिए, तेरे पर पटाकड़ा कितना पड़ रहा है और कौन सा दुख में तू लिकड़न लाग रही है। जिसका जवान बेटा आख्यां आगे चला जा ना, लुगाई की जबान भी ना पाटे बाजी बाजी की तो, और म्हारी की डटती नहीं। ले यार, किते और मटकाती बाज ले सै। ना, सूट पहर दी, शर्मांदी। ढाल का सूट काढेगी, मैंने 20 बार कह ली, माँ, मेरी तो मजबूरी है, जी तो मेरा भी ना करदा, पर मजबूरी है, कम से कम तू तो देख ले। स्याणी, इब कहती बात तो भुंडी लागे, इब पाए पर कुल्हाड़ी तो हमने खुद मार ली, पर इब जो होगा सो होगा, ठीक सै। इब भेज दी जब मर गए, ना भेजी तै मर गए, तै आपां ने तो इब चुप रह के दिन काटने सै। बस, न्यू कहा कर अपना मन का के समझाना। हाँ। न्यू कहा कर राड़ ते तो बाड़ अच्छी हो है। और मैं तो इस बात का शुक्र मनाऊं, तेरा माँ बापू कोनी। ना तो कति ना तो अधमौत सल्फास खाणा पड़ा हो। आधी दुनिया न्यूए मर रहा है, ये बेरा लग गया मन्ने कि ये दुख इसी चीज हुए है। इब आपां चुप ना रहे, तो आगे अपने भी यो काम होना है। सही। इब कौन सी कसर रह गई? माँ बापू होंदे तो, तेरे माँ बापू की मेरे लिए तो न्यू कहो मेरी कौन लेंदी, इसकी लिए तो तेरे माँ बापू न्यू कहो इसकी लेवा है। काम करते करते भी न्यू सुननी पड़ रही है, चाला पाड़ दिया। कोई ना, न्यू कहा करे, बड़ा आदमी की तो बात भी इसी हुआ करे, सुनण में फायदा हुआ है, उल्टा बोलण में ना होंदा। कोई ना, मैं बड़ा तो बड़ा ही हुआ है, इज्जत ना खोनी चाहिए। मैं तो बचपन ते सुनता आण लाग रहा हूँ, जो हो रहा है सो हो रहा है, सही चाल रहा है, भगवान न्यू चलाए जा, तू राजी रह्या कर, ठीक सै? मैं तो राजी हूँ, आप कोई टेंशन ना लो। चलो, हलवा बना रखा मैंने आज। सारे खवाण पे लागी रह्या कर। तो फिर काम भी तो करो हो, खुआऊंगी क्यों ना? के नशे पते करो हो? सारा दिन मेहनत का काम देखे, क्यूकर आग गड़गी। कोई नहीं, एक काम करूँ, थोड़ा रेस्ट कर लूँ। काम तो नहीं रहा, न्यार नूर तो बे दिया होगा। न्यार तो बे रखा है। अब डांगर बांधने रह रहे बस, हैं? हाँ, हाँ, मैं बांध दूंगी। बांध लेगी? हाँ, बांध लूंगी। आप न्यू करो, जाकर, खा कर और लौट जाओ। चल तो मैं जाकर दूध का कटोरा धर के आ रही हूँ, ढक्कन फीका। फीका, फिर गुड़ दे देती आज तै। गुड़ क्यों दे देती? हलवा बना रखा रे, खा ले गोले बना बना जा हलवे के। चल खाऊं मैं। अरे या बात ध्यान तै सुन ले, माँ तै कुछ नहीं कहनी है। नहीं कहूँ। ठीक सै। कत्ती कान पकड़ लिए। हाँ, ना मैं कहूँ, क्यों खामखाई कहवेंगे कुछ, लेवेगी कुछ, फिर रोण लाग जाएगी, फिर दो आदमी आगे चुगली करेगी, चुगली तो भी करेगी, पर करे जाण दे। करे जाण। आप कर्म करेंगे, ठीक सै। राम राम जी सबने। उस बूढ़ी ने तो सुधरना नहीं, उसने देख कर और तो सुधर जाओ। न्यू कहा करें, अच्छे बनकर रहो, ताकि सब याद करें। इतनी इज्जत कमा के जानी चाहिए। अक जब शमशाना में फूकण जाओ ना, जब चार लोग न्यू कहंदे जावें, अक इसे इसी सबके घर में हो, न्यू ना कोई हो, अक इसी किसे के घर में ना हो। न्यू कहा करें आदमी की भीड़, आखिरी भीड़ हो ना, वा ए बताया करे आदमी किसा है। ये तो सासू जी, आप भी बता दो कुछ। मैं उत हूँ नहीं जी, पर आपको समझाने के लिए मैंने उत बनना पड़ा। करैक्टर है जी, तो करैक्टर तो हर करैक्टर निभाना पड़ा है। जब तो बेरा पटेगा ना, अक ऊत बनन के नतीजे के हुए हैं। भाई, छोटा सा जीवन है, इसने बड़े अच्छे से काटा करो। दुख सुख सबकी जिंदगी में आवे, आपने बेरा है। इतने हंसी खुशी तै गुजार दो ये दिन, अक बेरा ना लागे दुख के होए। तब तक के लिए दुख तो आपे कोना आवे, सुख ने इतनी बढ़िया तरिया जियो, दुख आवे कोनी। और अपने कर्म करे जाओ भाई, ठीक सै, वे कर्म करे जाओगे ना, अपने आप शांति हो जाएगी, राम का नाम ले जाओ। तब तक के लिए भाई, मिलते हैं अगली वीडियो में। जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।